रंजना बनाया चर्चा होया अच्छा लागेला ए ससमा सोनिया हो चर्चा लागेला ससमा सोनिया हो चर्चा लागेला अगल बगल में चर्चा होया लागेला अगल बगल में ही गुरु भाई ही गुरु बना हाथ उठाइए तो साथ साथ मिल के आइले छे चर्चा की नहीं आइले छे ही गुरु भाई गुरु बना महादेव के शरण में अगल बगल में चर्चा होला अच्छा लागेला अगल बगल में चर्चा होला अच्छा लागेला ससमा सोनिया हो चर्चा अच्छा लागेला ससमा सोनिया हो